नाज़रीन, तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान खान चयो आहे त शहबाज शरीफ़ जो थोराइतो आहियां। शहबाज शरीफ़ साबित करे छॾियो आहे त अमरीकी ख़त हक़ीक़त आहे। सिंध में घर ऐं फसल तबाह थी विया आहिनि, पर बिलावल अमरीका वञी ख़बर नाहे कहिड़ी कहाणी ॿुधाए रहियो आहे। मुज़फ़राबाद में जलसे खे ख़िताब कंदे पीटीआई सरबराह इमरान खान चयो आहे त शहबाज शरीफ़ अमरीका वञी महागन होटलनि में रहियो। शहबाज शरीफ़ औरत एंकर पर्सन खां पैसा घुरिया, हर घुरण वारो इहो ई चवंदो आहे त मजबूर आहियां। इमरान खान जो चवणु आहे त पाकिस्तान जो चीफ इलेक्शन कमिश्नर चीफ इलेक्टोरल फ्रॉड आहे, कौम खेसि माफ़ न कंदी। चीफ इलेक्शन कमिश्नर फौरी तौर उहिदे तां इस्तीफ़ा ॾे। तयारी मुकमल करे वरिती आहे, जल्द कारकुननि खे इस्लामाबाद पहुचण जी काल ॾींदुसि। नाज़रीन, असां वाखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाए रहिया आहियूं। तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान खान चयो आहे त शहबाज शरीफ़ जो थोराइतो आहियां। शहबाज शरीफ़ साबित करे छॾियो आहे त अमरीकी ख़त हक़ीक़त आहे। सिंध में घर ऐं फसल तबाह थी विया आहिनि, पर बिलावल अमरीका वञी ख़बर नाहे कहिड़ी कहाणी ॿुधाए रहियो आहे। मुज़फ़राबाद में जलसे खे ख़िताब कंदे पीटीआई सरबराह इमरान खान चयो आहे त शहबाज शरीफ़ अमरीका वञी महागन होटलनि में रहियो। शहबाज शरीफ़ औरत एंकर पर्सन खां पैसा घुरिया, हर घुरण वारो चवंदो आहे त मजबूर आहियां। इमरान खान जो चवणु आहे त पाकिस्तान जो चीफ इलेक्शन कमिश्नर चीफ इलेक्टोरल फ्रॉड आहे, कौम खेसि माफ़ न कंदी। चीफ इलेक्शन कमिश्नर फौरी तौर उहिदे तां इस्तीफ़ा ॾे। तयारी मुकमल करे वरिती आहे, जल्द कारकुननि खे इस्लामाबाद पहुचण जी काल ॾींदुसि।